ओम शांति। जी मुरलीधर का 28/6/2024। बेटा बेटा बाप दादा जो बंदा मीठी मीठी बार अंतर्मुखी ठहरता चुप रहो, कसा कुछ भी चाहो न, हर कार्य शांति सा करो, कभी भी अशांति न फैलायो। प्रश्नार्था ॿारनि खे कंगाल ठाहिण वारो सभिनि खां वॾो दुश्मन केरु आहे? उत्तर आहे क्रोध। इनखे चइबो आहे न, जाते क्रोध आहे हुते पाणी जा मटका बि सुकी वेंदा आहिनि। भारत जो मटको जो हीरे जवाहरातनि सां भरियलु हुयो, उहो हिन भूत जे कारण ख़ाली थी वियो। हिन भूतनि ई तव्हांखे कंगाल ठातो। क्रोधी मनुष्य ख़ुदि बि तपंदो आहे, ॿियनि खे बि तपाईंदो आहे। इन करे हिन भूत खे अंतर्मुखी ठही करे कढंदा वञो। ओम शांति। बाप ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि, मिठा ॿार अंतर्मुखी ठहो। अंतर्मुखता अर्थात कुझु बि चओ न, पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करो। इहे बाप शिक्षा ॾींदा आहिनि ॿारनि खे। ॿियो कुझु बि ॻाल्हाइण जो हिन में न आहे, सिर्फ़ु सम्झाइण जी ॻाल्हि आहे। गृहस्थ व्यवहार में ईअं रहणो आहे, कीअं चुप थी करे। इहे मनमना भव आहे, मूंखे यादि करो। इहे पहिरीं मुख्य पॉइंट आहे। तव्हां ॿारनि खे घर में क्रोध बि न करिणो खपे। क्रोध अहिड़ो आहे जो पाणी जा मटका बि सुखाए ॾींदो आहे। अर्थात की आत्मा में क्रोध ई ॾाढो लाल थी वेंदो न, क्रोध में त जीअं त सुखल हूंदो आहे। क्रोधी मनुष्य अशांति फैलाईंदो आहे। इन करे गृहस्थ व्यवहार में रहंदे शांत में रहणो। भोजन खाए करे पंहिंजे धंधे अथवा ऑफिस में हली वञिणो, हुते बि साइलेंस में रहणो आहे। सभु कुझु असांखे शांती, सभु चईंदा आहिनि असांखे शांती खपे। इहे त ॿारनि खे ॿुधायो आहे। शांती जो सागर हिकु बाप ई आहे। बाप ई डायरेक्शन ॾींदा आहिनि, मूंखे यादि करो। हिन में ॻाल्हाइण जो कुझु बि न आहे, अंतर्मुखी रहणो आहे। ऑफिस आदि में पंहिंजो कमु बि करिणो आहे, त हिन में जास्ती ॻाल्हाइणो न हूंदो आहे। बिल्कुलु मिठो ठहिणो आहे। कोई खे ॾिसो, कोई खे दुख न ॾियणो खपे। लड़ाई आदि करणु, इहे सभु क्रोध आहे। सभिनि खां वॾो दुश्मन आहे काम। पोइ ॿिए नंबर ते आहे क्रोध। सभिनि खां वॾो दुश्मन आहे काम, पोइ ॿिए नंबर ते आहे क्रोध। हिक ॿिए खे दुख पहुचाईंदा आहिनि। क्रोध सां केतिरी लड़ाई थी वेंदी आहे। ॿार ॼाणंदा आहिनि सतयुग में लड़ाई थींदी न आहे। इहे रावणपने जी निशानी आहे। क्रोध वारो ख़ुदि खे बि आसुरी संप्रदाय वारो चइबो आहे। भूत जी प्रवेशता आहे। हिन में ॻाल्हाइणो कुझु बि न आहे, छो जो हुन मनुष्य खे त ज्ञान आहे ई न। उहो त क्रोध कंदा। क्रोध वारनि सां गॾु क्रोध करण सां लड़ाई लॻी वेंदी आहे। बाप सम्झाईंदा आहिनि, इहे ॾाढो वॾो क्रोध, ॾाढो वॾो कड़ो भूत आहे। इन खे युक्ति सां भॼाइणो आहे। मुख सां कोई कड़वा शब्द न बयानु करणु खपनि। सभु कुझु नुक़सानकारक आहे। अगरि असां मुख सां कुझु कड़वा शब्द कढंदासीं त इहे सभु कुझु नुक़सानकारक आहे। विनाश बि क्रोध सां ई थींदो आहे। घर घर में जाते क्रोध आहे हुते अशांति रहंदी आहे। घर घर में जाते क्रोध आहे हुते अशांति रहंदी आहे। क्रोध कयो त तव्हां बाप जो नाम बदनाम कंदा। हिन भूतनि खे भॻाइणो आहे। हिकु बार भॻायो त पोइ अधु कल्प जे लाइ इहे भूत हूंदा ई न। इहे विकार हाणे फुल फोर्स में आहिनि। अहिड़ो समय ई बाप ईंदा आहिनि जबकि विकार फुल फोर्स में हूंदा आहिनि। इहे अखियूं ॾाढी क्रिमिनल आहिनि, मुख बि क्रिमिनल आहे। जोर सां ॻाल्हाइण सां मनुष्य तपी वेंदो आहे ऐं घर खे बि तपाए ॾींदो आहे। काम ऐं क्रोध इहे ॾाढो वॾो दुश्मन आहे। काम ऐं क्रोध इहे असां सभिनि जो ॾाढो वॾो दुश्मन आहे। दुश्मन वारा यादि करे न सघनि। बाबा खे यादि करण वारा त सिर्फ़ु शांति में रहंदा आहिनि। पंहिंजे दिलि सां पुछिणो आहे, असां में क्रोध त न आहे? मोह जो बि, लोभ जो बि भूत हूंदो आहे। लोभ जो भूत बि घटि न आहे। इहे सभु भूत आहिनि छो जो रावण सेना आहे न। बाप ॿारनि खे यादि जी यात्रा सिखलाईंदा आहिनि, परंतु ॿार हिन में मूंझदा ॾाढो आहिनि। सम्झंदा न आहिनि छो जो भक्ति ॾाढी कई आहे न। भक्त आहिनि देह अभिमानी। अॼुकल्ह देह अभिमान रहियो आहे न।
ॿाहिरि मुक्त थियण जे कारण पंहिंजे खे आत्मा सम्झी न सघनि। बाप ज़ोर लॻाए करे बाबा असांखे हाणे ज़ोर लॻाए करे त बाबा हाणे असांखे ज़ोर लॻाए करे पंहिंजे खे आत्मा सम्झी बाबा ज़ोर लॻाइनि था की हाणे पंहिंजे खे आत्मा सम्झी मूंखे यादि करो, परंतु ईंदो ई न आहे। ॿिया सभु ॻाल्हियूं मञंदा बि आहिनि। पोइ चई ॾींदा आहिनि यादि कीअं करो। बाबा ज़ोर मतिलबु बाबा हाणे असांखे चवनि था की हाणे मूंखे यादि करो, परंतु बाबा खे यादि करणु ईंदो ई न आहे। ॿियो चई ॾींदा आहिनि की कीअं यादि करो, ॿी कोई चीज़ ॾेखारे में न पईंदी आहे, हुनखे सम्झाइबो आहे त पंहिंजे खे आत्मा सम्झो। इहे बि ॼाणंदा आहियो उहो बेहद जो बाप आहे। मुख सां शिव शिव न चइणो, मतिलबु अंदरि में सम्झणो आहे की हा भई मां आत्मा आहियां, मुंहिंजो बाबा आहे। अंदरि में असांखे सम्झणो आहे। हिन जो अभ्यास हलंदे फिरंदे जॾहिं कंदव तॾहिं थींदो। अंदरि में ॼाणंदा आहियो न मां आत्मा आहियां। मनुष्य शांती मांगंदा आहिनि, शांती जो सागर उहो परमात्मा ई आहे, ज़रूरु वरसो बि उहो ई ॾींदो न। हाणे बाप सम्झाईंदा आहिनि मूंखे यादि करो त शांती थी वेंदी। ॿियो जन जन्मांतर जा विक्रम बि विनाश थी वेंदा। बाक़ी कोई चीज़ आहे ई न, हिकु बाप जी यादि ऐं पंहिंजे विक्रम विनाश करणु आहिनि। आत्मा खे पावन ठाहिणो आहे, पोइ त सभी आत्मायूं पावन ठही करे मथे हली वेंदियूं, पोइ वापसि हेठि पाठ विझाईंदी। पाठ त तॾहिं आहे न जॾहिं हेठि अची शरीर धारण करे अलॻि अलॻि नाम रूप सां पाठ विझाए। बाक़ी सिर्फ़ु मां आत्मा आहियां, बाबा बि आत्मा आहियां, त बाबा चवनि था पोइ त उहो पाठ न थियो न, पोइ त साइलेंस ई रही। बाक़ी बाबा चवनि था की मूंखे यादि करो त शांती मिलंदी, जन जन्मांतर जा विक्रम घटंदा। बाक़ी कोई ॿी कोई ॻाल्हि न आहे, कोई वॾो एॾो लिंग न आहे। आत्मा नंढी आहे, बाप बि नंढो आहे। यादि त सभी कंदा आहिनि, हे भॻवान, हे गॉड। केरु चईंदो आहे? आत्मा चईंदी आहे पंहिंजे बाप खे यादि करो, त बाप ॿारनि खे चईंदा आहिनि मनमना भव। मिठे मिठे ॿार अंतर्मुखी थी करे मूंखे यादि करो। इहे त कुझु ॾिसंदा आहियो, जो कुझु ॾिसंदा इहे सभु ख़तमु थियण वारो। बाक़ी बाबा चवनि था इहे सभु ख़तमु थियणो। अंतर्मुखी ठही करे जेको बाबा चवनि था कि ॾिसो हे गॉड, हे भॻवान। केरु चईंदो? आत्मा चईंदी आहे पंहिंजे खे, पंहिंजे बाप खे हाणे यादि करो। त बाप ॿारनि खे चईंदो आहे मनमना भव, मिठे मिठे ॿार अंतर्मुखी थी करे रहो। इहे जो कुझु ॾिसां इहे सभु ख़तमु थियणो। बाक़ी आत्मा शांती में रहंदी। आत्मा खे शांती धाम में वञिणो आहे। जेसिताईं आत्मा पवित्र न ठही तेसिताईं शांती धाम में न वञी सघंदी आहे। ऋषि मुनि आदि सभु चईंदा आहिनि शांती कीअं मिले। बाप त सहज युक्ति ॿुधाईंदा आहिनि, परंतु ॿारनि में ॾाढा आहिनि जो शांती में न रहंदा आहिनि। बाबा ॼाणंदा आहिनि घरनि में रहंदा आहिनि, बिल्कुलु शांति न रहंदा आहिनि। सेंटर्स ते थोरो टाइम वेंदा आहिनि, अंदरि में शांति थी बाप खे यादि करे उहो न आहे। सॼो ॾींहुं घर में हंगामो कंदा आहिनि, त सेंटर ते अचण सां बि शांति में न रही सघंदा आहिनि। कोई जे देह सां प्यार थी वेंदो आहे त हुनजो मन में कॾहिं बि शांती न थी सघंदी। कंहिंजी देह सां कंहिंखे प्यार थी वेंदो आहे त हुनजे मन में कॾहिं बि शांती न थींदी आहे। बसि हुनजी यादि ई ईंदी रहंदी। बाप सम्झाईंदा आहिनि मनुष्य में 5 भूत आहिनि। चईंदा आहिनि हिन में भूतनि जी प्रवेशता आहे। इन भूतनि तव्हांखे कंगाल कयो आहे न। उहो त करे करे हिकु भूत हूंदो, उहो बि कॾहिं प्रवेश करे वठंदो। उहो भूत बि कॾहिं प्रवेश करे वठंदो आहे असां। अगरि माण्हू ध्यानु न ॾींदा आहिनि त करे ई वठंदो आहे। इन भूतनि ई तव्हांखे कंगाल कयो आहे। बाप चईंदा आहिनि इहे
पंचभूतनि जी हर हिक में प्रवेशता आहे। उहो भूत त कॾहिं कॾहिं कंहिं में प्रवेश कंदा, इहे त हर आत्मा में इहे पंचभूत आहिनि। इन भूतनि खे भॻाइण लाइ पुकारंदा आहिनि, बाबा अची करे असांखे शांती ॾियो। हिन भूतनि सां भॻाइण जी युक्ति, हिन भूतनि खे भॻाइण जी युक्ति ॿुधायो। इहे भूत त सभिनि में आहिनि, इहे रावण राज्य आहिनि। सभिनि खां वॾो भूत आहे काम क्रोध। बाप अची करे भूतनि खे भॻाईंदा आहिनि त उनजी एवज़ में कुझु मिलणो त खपे। उहो भूत प्रेत भॻाईंदा आहिनि, मिलंदो त कुझु न आहे। इहे त ॿार ॼाणंदा आहिनि, बाप ईंदा ई आहिनि। सॼे भूत बाप चवनि इहे त सभु, इहे त ॿार ॼाणंदा आहिनि, बाबा ईंदा ई आहिनि सॼी विश्वनि जी भूतनि खे भॻाइण। त बाबा चवंदा आहिनि कि ॾिसो मां ईंदो आहे सॼे विश्व मां भूतनि खे भॼाइण। सॼे विश्व में सभिनि में भूतनि जी प्रवेशता आहे। देवताउनि में कोई बि भूत न हूंदो, देवताउनि में कोई बि भूत न हूंदो, न देहाभिमान जो, न काम क्रोध लोभ मोह अहंकार, कुझु बि न हूंदो। लोभ जो भूत बि घटना आहे, ये अंडो खायां, ये खायां, ॾाढनि में भूत रहंदो आहे। पंहिंजे दिलि सां सम्झाइनि बराबरि। असां में काम जो भूत आहे, क्रोध जो भूत आहे, त हिन भूतनि खे कढणो आहे। छा करिणो आहे? हिन भूतनि खे कढणो आहे। कढण जे लाइ बाप केतिरो मथो हणंदा आहिनि। देहाभिमान में अचण सां दिलि थींदी आहे बाक़ी पायूं, ईअं करूं, पोइ कमाई सॼी चट थी वेंदी आहे। क्रोध वारनि जो बि इहा हाल आहे। क्रोध में अची करे ॿार खे मारंदा, ॿार मां बाप खे मारे ॾे, स्त्री पति खे मारे ॾे, जेल में वञी करे ॾिसो कहिड़ा कहिड़ा केस आहिनि। हिन भूतनि जी प्रवेशता जे कारण छा हाल थी वियो आहे भारत जो थोरो मटको, भारत जो वॾो मटको हुयो जो सोने हीरे आदि सां भरियलु हुयो, उहो सभु ख़ाली थी वेंदो। क्रोध जे कारण चईंदा आहिनि न, पाणी जा मटका बि सुखिजी वेंदा आहिनि। त इहो भारत जो ई अहिड़ो हाल आहे। अर्थात अगरि असां क्रोध कंदासीं त घर में सुख शांती ख़ुशी जो मटको आहे उहो सभु ख़तमु थी वेंदो। त इहो भारत जो ई अहिड़ो हाल थी वियो आहे। इहो बि कोई न ॼाणंदो आहे। बाप ई अची करे भूतनि खे कढंदा आहिनि जो ॿियो कोई बि मनुष्य मात्र न कढी सघंदो आहे। हिकु सर्वशक्तिवान में एतिरी शक्ति आहे जो सभी भूतनि खे हिन पूरी दुनिया सां ई, पूरी दुनिया ई विकार बुराइनि जे भूत प्रूफ थी वेंदी। इहे 5 भूत ॾाढा ई ज़बरदस्त आहिनि। अधु कलाक त हिननि जी प्रवेशता रही। हिन समय त ॻाल्हि न पुछो। भल कोई पवित्र रहंदा आहिनि, परंतु बाबा चवंदा आहिनि भल कोई पवित्र रहनि था, परंतु जन त विकार सां ई मिलंदो न। परंतु भल अगरि कोई पवित्र रहनि था त बि उन्हनि जो जन्म त विकार सां ई थींदो आहे। भूत आहिनि ई 5 विकार, भूत त आहिनि ई इहे 5 विकार। त इन्हनि सां असांखे मुक्त थियणो। अधु कलाक त हिननि जी प्रवेशता रही। हिन समय त ॻाल्हि न पुछो। पर कोई पवित्र रहंदा आहिनि, परंतु जन्म त विकार सां मिलंदो आहे। भूत आहिनि 5 भूतनि भारत खे ॾाढो बिल्कुलु कंगाल ठाहे छॾियो अथनि। ड्रामा कहिड़ो ठहियलु आहे जो बाप वेही सम्झाईंदा आहिनि। भारत कंगाल हुयो जो ॿाहिरि खां भारत कंगाल आहे हिन समय जो ॿाहिरां खां कर्ज़ो वठंदो आहे। भारत जे लाइ ई बाप सम्झाईंदा आहिनि। हाणे तव्हां ॿारनि खे हिन पढ़ाई सां केतिरो धन मिलंदो आहे। इहा अविनाशी पढ़ाई आहे जो अविनाशी बाप अची करे पढ़ाईंदा आहिनि। भक्ति मार्ग में केतिरी सामग्री आहे। बाबा नंढपण खां गीता पढ़ंदा हुया, नारायण जी पूजा कंदा हुया। सम्झ कुझु न हुई। मां आत्मा आहियां, उहा सम्झो बाप आहे, इहे बि सम्झ न हुई। इन करे पुछंदा आहिनि कीअं यादि करूं। अरे तव्हां त भक्ति मार्ग में यादि कंदा आया आहियो। हे भॻवान,
त कीअं यादि करो। बाबा जी म्हणता कि हाणे इहा बि सम्झ न हुई, इन करे पुछंदा आहिनि कीअं करो। अरे तव्हां भक्ति में यादि कंदा आहियो, हे भॻवानु अचो लिबरेटर चओ, असांजो गाइड ठहो। गाइड मिलंदो आहे मुक्ति, जीवन मुक्ति जे लाइ। बाप हिन पुराणी दुनिया सां नफ़रत दिलाईनि। बाबा हिन पुराणी दुनिया सां नफ़रत फैलाईनि हिन पत दुनिया खां। बाबा चईंदा आहिनि, बाबा हाणे चईंदा आहिनि हिन समय सभिनी जी आत्मा कारी थी वई आहे, त हुनखे गोरो शरीर कीअं मिले। आत्मा ई कारी आहे त गोरो अर्थात सतो प्रधान शरीर कीअं मिलंदो। भल करे करे चमड़ी केतिरी बि सफ़ेद आहे, परंतु आत्मा त काली आहे। जो सफ़ेद ख़ूबसूरत शरीर वारो आहे हुनखे पंहिंजो नशो रहंदो आहे। मनुष्य खे पतो ई न पवंदो आहे कि आत्मा गोरी कीअं ठहींदी आहे। इन करे हुनखे चइबो आहे नास्तिक। जो पंहिंजे बाप रचयिता ऐं रचना खे न ॼाणंदो आहे, उहा नास्तिक। जो ॼाणंदा उहे आहिनि नास्तिक, जो ॼाणंदा आहिनि उहे कहिड़ा आहिनि आस्तिक। बाप केतिरो ॾिसो हिते नंबरवार केॾी आस्तिक ॿार वेठा आहिनि। सुठी रीति वेही बाप ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि। हर हिकु पंहिंजे दिलि सां पुछे केसिताईं असां में सफ़ाई आहे, केसिताईं असां पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि कंदा आहियूं, केतिरो असां यादि कंदा आहियूं। इहे ख़ुदि खे चेक करणो खपे कंहिंसां। बाबा चईंदा आहिनि बाप केतिरो सुठी रीति वेही सम्झाईंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि कि हाणे मां तव्हांखे केतिरो सुठी रीति वेही करे सम्झायां थो। हर हिकु पंहिंजे दिलि सां पुछे केसिताईं असां में सफ़ाई आहे, केसिताईं असां पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि कंदा आहियूं। यादि जे बल सां ई रावण ते जीत पाइणी आहे। इन में शरीर जे बलवान थियण जी ॻाल्हि न आहे। हिन समय सभिनि खां बलवान अमेरिका आहे, छो जो हुन वटि धन दौलत बारूद आदि ॾाढो आहे। त बल थी वियो जिस्मानी मारण जे लाइ। बुद्धि में आहे असां विजय पायूं। तव्हांजो त रूहानी बल आहे, तव्हां विजय पाईंदा आहियो रावण अर्थात 5 विकारनि ते, जंहिंसां तव्हां विश्व जा मालिक ठही वेंदा आहियो। तव्हांजे मथां कोई जीत न पाए सघंदो आहे। अधु कलाक जे लाइ कोई छीने न सघंदो आहे, छो जी असांजो बाबा चईंदा आहिनि अधु कलाक जे लाइ कोई असांखे बाबा जो वरसो मिलियो आहे उहो छीने न सघंदा आहिनि। ॿियो कोई खे बाप सां वरसो मिलंदो न आहे। तव्हां छा ठहींदा आहियो, थोरो वीचार करो। बाप खे त ॾाढो प्यार सां यादि करणो खपे, सुदर्शन चक्र ठाहिणो खपे, सुदर्शन चक्रधारी ठहिणो आहे। उहा बाबा चईंदा आहिनि कि तव्हांखे सुदर्शन चक्रधारी ठहिणो आहे। मिठे मिठे ॿार तव्हां भक्ति वारा कंदा आहियो, भक्ति कंदा आहियो। मिठे बाबा चईंदा आहिनि मिठे मिठे ॿार तव्हां भक्ति ॾाढी कई आहे न। तव्हां छा हुयो, हाणे पंहिंजी हालत ॾिसो। तव्हां केतिरी बि भक्ति आदि कंदा आहियो, परंतु भूत निकिरी न सघे। हाणे अंतर्मुखी थी करे ॾिसो, असां में कोई भूत त न आहे। कोई सां दिलि लॻाए भाकी पई त सम्झो चट खाते में वियो। कोई सां दिलि लॻी भाकी पाई त सम्झो चट खाते में वियो। उन्हनि जो त मुंहुं बि ॾिसणु सुठो न लॻंदो आहे। उहो त जीअं अछूत थी आहे, स्वच्छ न आहे। अंदरि में दिलि खाईंदी आहे बराबरि मां अछूत आहियां। बाप चईंदा आहिनि देह सहित सभु कुझु भुलिजो, पंहिंजे खे आत्मा सम्झियो। इहा अवस्था रखण सां तव्हां देवी देवता ठही वेंदा। त बाबा चवनि था कि इहा अवस्था रखो कि कॾहिं बि असां ख़ुदि खे आत्मा सम्झी करे हर हिक जे संपर्क में अचो।
न त किथे न किथे धोखो खाई वठंदासीं, न त किथे न किथे धोखो खाई वठंदासीं। चईंदा आहिनि देह सहित सभु कुझु भूलो, पंहिंजे खे आत्मा सम्झी अवस्था रखण सां ई असां देवता ठहींदासीं, त कोई बि भूत न अचिणो खपे। सम्झाईंदा रहंदा आहिनि पंहिंजी जांच करो। ॾाढनि में क्रोध, गाली ॾियणु, बिगड़ रहंदा ई न आहिनि, पोइ लड़ाई थी वेंदी आहे। क्रोध त ॾाढो ख़राबु आहे, भूतनि खे भॼाए करे हिकदमि क्लियर थियणो। शरीर यादि बि न अचे तॾहिं ऊच पद पाए सघूं, हिन करे 8 रतन ॻायल आहिनि। असांखे एतिरो देही अभिमानी रहणो आहे की असांखे पंहिंजो शरीर ई न यादि अचे। तव्हांखे ज्ञान रत्न मिलंदा आहिनि रतन ठहिण लाइ। चईंदा आहिनि भारत में 33 करोड़ देवी देवता हुया, परंतु हुन में बि 8 पास विद ऑनर्स थी विया, जंहिंखे सिर्फ़ु मां आत्मा आहियां ऐं बाबा परमात्मा आहे, बसि। हुनजे अलावा हुनखे कुझु बि यादि ई न रहे, सिर्फ़ु मां आत्मा ऐं बाबा परमात्मा। हुनजे अलावा हुनखे कुझु बि यादि न रहे। उन्हनि खे ई प्राइज़ मिलंदी आहे, उन्हनि खे ई प्राइज़ मिलंदी आहे, जंहिंसां स्कॉलरशिप मिलंदी आहे, न त ॼाणंदा आहियो मंज़िल ॾाढी भारी आहे, हलंदे हलंदे किरी पवंदा आहिनि, भूतनि जी प्रवेशता थी वेंदी आहे, हुते विकार हूंदो न आहे, त ॿारनि खे बुद्धि में सॼे ड्रामा जो चक्कर फिरणो खपे। सॼे ड्रामा जो चक्कर फिरण ई सुदर्शन चक्रधारी ठहिणो। तव्हां ॼाणंदा आहियो 5000 वर्ष में केतिरा मास, केतिरा घंटा, केतिरा सेकेंड हूंदा आहिनि, कोई हिसाब कढे त कढी सघंदा आहिनि। पोइ इहे जो झाड़ आहे हुन में बि लिखी ॾियो कि कल्प में एतिरा वर्ष, एतिरा मास, एतिरा ॾींहं, एतिरा घंटा, एतिरा सेकेंड थिया आहिनि। त बाबा चईंदा आहिनि कि असांखे हाणे इहे झाड़ जो इहे जो झाड़ आहे उन में बि इहे लिखी ॾियो कि कल्प में एतिरा वर्ष, एतिरा मास, एतिरा ॾींहं, एतिरा घंटा आहिनि, एतिरा सेकेंड आहिनि। मनुष्य चईंदा आहिनि इहे त बिल्कुलु एक्यूरेट ॿुधाईंदा आहिनि, 84 जन्मनि जो हिसाबु ॿुधाईंदा आहिनि, त कल्प जी आयु छो न ॿुधाईंदा आहिनि। ॿारनि खे मुख्य ॻाल्हि त ॿुधाई आहे कि कीअं बि करे भूतनि खे त भॼाइणो ई आहे, कीअं बि करे भूतनि खे त भॼाइणो ई आहे। इन भूतनि तव्हांजी पूरी सत्यानाश करे ॾिनी आहे। सभु मनुष्य मात्र में भूत ज़रूरु आहिनि, आहे ही भ्रष्टाचारी दुनिया, बाबा चवनि था। त अहिड़ी भ्रष्टाचारी दुनिया खे बाबा श्रेष्ठाचारी ठाहिणा आहिनि। इन्हनि भूतनि असांजी पूरी सत्यानाश करे ॾिनी आहे। सभु मनुष्य मात्रनि में भूत ज़रूरु आहे ही भ्रष्टाचार पैदाइश। हुते भ्रष्टाचार हूंदो न आहे, रावण ई न आहे न, रावण खे बि कोई सम्झंदा न आहिनि। तव्हां रावण ते जीत पाईंदा आहियो, पोइ रावण हूंदो ई न आहे। हाणे रावण ते असां पूरी जीत पायूं था, पोइ रावण हूंदो ई न आहे। अधु कल्प जे लाइ हिन विकार बुराइनि सां सभु फ्री। हाणे पुरुषार्थ करो। बाप आया आहिनि त बाप जो वरसो ज़रूरु मिलणो खपे। तव्हां केतिरो बारी देवता ठाहींदा आहियो, केतिरा बारी असर ठाहींदा आहियो, उनजो हिसाब न सघंदो आहे। अनगिनत ॿार ठहिया हूंदव। अच्छा ॿार शांति में रहो त कॾहिं क्रोध न ईंदो। हमेशह क्रोध खे जीतण जो तरीक़ो आहे सुबुह जो उथी करे शांति सां ख़ुदि खे पाठ पढ़ायो कि सॼो ॾींहुं मूंखे कंहिं ॻाल्हियुनि ते गुस्सो ईंदो आहे, या राति जो ई चिंतन करो हुन ॻाल्हि ते अॼु मूंखे गुस्सो न करिणो आहे, हिन जे लाइ मूंखे छा पॉज़िटिव ॻाल्हि सोचणी है न। ॿारनि ते गुस्सो ईंदो आहे, छो ईंदो आहे न, असां एॾा वॾा थी विया आहियूं, असां कोई ॻाल्हि अञा ताईं सम्झंदा आहियूं, ॿारनि खे असां चऊं था हाणे सम्झ, त हुनखे बि टाइम ॾियो, इन सां पंहिंजे खे शांति करो।
चलो जो भी पढ़े तो जेतिरो भी पढ़े तो उन सां पंहिंजे मन खे शांत करो, है न। जॾहिं बि सुबुह सुबुह जो या जॾहिं बि तव्हां फ्री हूंदा आहियो न, उन समय चेक करो मूंखे छो गुस्सो ईंदो आहे, कॾहिं कॾहिं गुस्सो ईंदो आहे, उन समय मां छा सोचां त गुस्सो न कयां। ये ख़ुदि खे ख़ुदि जो ई अभ्यास करण सां इहे थींदो, तॾहिं असां विजय प्राप्त करे सघंदासीं। बाप जो शिक्षा ॾींदा आहिनि, उन्हनि ते अमल करणो खपे। बाप जो शिक्षा ॾींदा आहिनि, उन्हनि ते अमल करणो खपे। अच्छा, मीठी मीठी सिखियल ते ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजे बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार पंहिंजे पाण खां पुछिणो आहे, असां में कोई भूत त न आहे, अखियूं क्रिमिनल त न थींदियूं आहिनि, अखियूं क्रिमिनल त न थींदियूं आहिनि। जोर सां ॻाल्हाइण व अशांति फैलाइण जो संस्कार त न आहे, लोभ मोह जो विकार सताईंदो त न आहे। ॿियो आहे, कंहिं बि देहदारी सां दिलि न लॻाइणी आहे, कंहिं बि देहदारी सां दिलि असांखे न लॻाइणी आहे। देह सहित सभु कुझु भुलिजी यादि जी यात्रा में सां स्वयं में रूहानी बल भरो। छा करिणो आहे असांखे, कहिड़ी बि देहदारी सां दिलि न लॻाइणी आहे, त देह सहित सभु कुझु भुलिजी यादि जी यात्रा में रहो। यादि जी यात्रा में रहण सां छा थींदो, बाबा चवनि था यादि जी यात्रा में रहण सां छा थींदो, बाबा जी यादि ईंदी आहे, भूत अधु कलाक जे लाइ भॼी वेंदा। कंहिं बि देहदारी सां दिलि न लॻाइणी आहे, देह सहित सभु कुझु भुलिजी करे यादि जी यात्रा में रहो। स्वयं में रूहानी बल भरो। हिकु बार भूत खे भॻाए करे अधु कलाक जे लाइ छुटकारो पायो। वरदान, ईश्वरीय विधान के समझी विधि से सिद्धि प्राप्त करण वाला फर्स्ट डिवीजन अधिकारी ठहो। हिकु क़दम जी हिम्मत त क़दमनि जी मदद। ड्रामे में हिन विधान जी विधि नूंदल आहे। अगरि हिन विधि विधान में न हूंदव त सभी विश्व जे अॻियां राजा कीअं कंदव। अगरि हिन विधि विधान में न हूंदी, अगरि ये विधि असांजे विधान में न हूंदी त सभी विश्व जे पहिरियों राजा ठही वञे न। अगरि ये विधि न हुजे कि हिम्मत सां ई बाबा मदद कंदा आहिनि, कल्ह बि बाबा जो वरदान आहे न। अगरि ये विधि न हुजे त बाबा सभिनि जी मदद करे सघे पियो, त सभी विश्व जा नंबर 1 महाराजा ठही वञनि। नंबर 1 ठहिण जो विधान हिन विधि जे कारण कि असां हिम्मत रखूं न। ईअं न असांखां नथो थिए न, असांखे हिम्मत रखिणो आहे। असांखे इष्टदेव अष्टरत्ननि जी उहा स्थिति प्राप्त करणी ई आहे। अष्टदेव अष्टरत्न उन स्थिति ते प्राप्त करणी ई आहे, उन स्टेज ते असांखे अचिणो ई आहे। असांखे ब्रह्मा बाप जीअं रॉयल्टी प्योरिटी है न, सभु कुझु जो अनुभव कई बाबा, फ़रिश्तेपन जी हलंदे फिरंदे फ़रिश्तोपन, निराकार रूप में आत्म अभिमानी, सर्व सूक्ष्म और स्थूल कर्मेंद्रियनि जा राजा, सर्व सूक्ष्म और स्थूल कर्मेंद्रियनि जो राजा जो ब्रह्मा बाबा ठहिया। जीअं ब्रह्मा बाबा सभिनि जे लाइ आत्मिक दृष्टि रखियईं, जीअं ब्रह्मा बाबा शिव बाबा ते एॾो निश्चय रखियईं, जीअं ब्रह्मा बाबा जो चाल चलन व्यवहार ऐं मिलन चलन हलण खाइण, जीअं ब्रह्मा बाबा जीअं बि कुझु कयईं उहो असांखे अनुभव करणो ई आहे। उहो असांखे अनुभव करणो ई आहे हिन सृष्टि ते रही करे, तॾहिं असां इष्टदेव अष्टरत्न थी सघंदासीं।
त बाबा चवनि था कि हाणे नंबरवार ठाहिण जी विधान हिन विधि जे कारण ई ठहींदो आहे। जो जेतिरो हिमत रखे ऐं मदद वठे, चाहे सरेंडर चाहे प्रवृत्ति वारा, अधिकार समान आहे, लेकिन विधि सां सिद्धि प्राप्त थींदी आहे। विधि सां ई सिद्धि प्राप्त थींदी आहे। हिन ईश्वरी विधान खे सम्झी अलबेलेपन जी लीला खे समाप्त करो त फर्स्ट डिवीजन जा अधिकारी थी वञो। हिन कल्ह बि बाबा वरदान में इहे ई चई, अॼु बि बाबा हुनखे ॿिए तरीक़े सां असांखे ईअं ई था चवनि। स्लोगन आहे, संकल्प जे खज़ाने प्रति एकानामी जा अवतार ठहो। संकल्प जे खज़ाने जे प्रति एकानामी जा अवतार ठहो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।